शनैश्चरवुवाच भगवन् देवदेवेश कृपया त्वं जगत्प्रभो वंशाख्यं कवचं ब्रूहि मह्यं शिष्यायते नघ यस्य प्रभावदेवेश वंशो वृद्धिर्हि जायते। सूर्यवुवाच शृणुपुत्र प्रवक्ष्यामि वंशाख्यं कवचं शुभं सन्तानवृद्धिर्यत्पठात् गर्भरक्षा सदा नृणाम् वन्ध्यापि लभते पुत्रं काकवन्ध्या सुतैर्युत मृतवत्सा स पुत्रः स्यात् स्रवद्गर्भा स्थिरप्रजा अपुष्पा पुष्पिणी यस्या धारणाच्च सुखप्रसूः कन्या प्रजापुत्रिणी स्यादेतत्स्तोत्रप्रभावतः भूतप्रेतद्विजाबाधा व्याबाधा कलिदोषजा ग्रहबाधा देवबाधा बाधा शत्रुकृता च या भस्मी भवन्ति सर्वास्था कवचस्य प्रभावतः सर्वे रोगा विनश्यन्ति सर्वे बालग्रहाश्च ये। अथ कवचं पूर्वे रक्षतु वाराही चाग्नेयाम्बिका स्वयं दक्षिणे चण्डिका रक्षेत् नैऋत्यं शववाहिनी वाराही पश्चिमे रक्षेद् वायव्यं च महेश्वरी उत्तरे वैष्णवी रक्षेद् ऐशान्यां सिंहवाहिनी ऊर्ध्वं तु शारदा रक्षेद् अधो रक्षतु पार्वती शाकम्भरी शिरो रक्षेन्मुखं रक्षतु भैरवी कण्ठं रक्षतु चामुण्डा हृदयं रक्षताच्छिवा ईशानी च भुजौ रक्षेत् क्षीणाभिं च कालिका अपर्णा ह्युदरं रक्षेत् कटिं भस्तिं शिवप्रिया ऊरु रक्षतु कौमारी जया जानुद्वयं तथा गुल्फौ पादौ सदा रक्षेत् ब्रह्माणी परमेश्वरी सर्वाङ्गानि सदा रक्षेत् दुर्गा दुर्गार्तिनाशिनी नमो देव्यै महादेव्यै दुर्गायै सततं नमः पुत्रसौख्यं देहि देहि गर्भरक्षां कुरुष्व नः मूलमन्त्रः ॐ ह्रीं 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 श्रीं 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 ऐं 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 महाकाली महालक्ष्मी महासरस्वती रूपायै नवकोटिमूर्तै दुर्गायै नमः। ॐ ह्रीं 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 दुर्गार्तिनाशिनी सन्तानसौख्यं देहि देहि वन्ध्यत्वं मृतवत्सत्वं च हर हर गर्भरक्षां कुरु कुरु सकलां बाधां कुलजां बाह्यजां कृताम् अकृतां च नाशय नाशय सर्वगात्राणि रक्ष रक्ष गर्भं पोषय पोषय सर्वोपद्रवं शोषय शोषय स्वाहा। फलश्रुतिः अनेन कवचेनाङ्गं सप्तवाराभिमन्त्रितं ऋतुस्नातजलं पीत्वा भवेत् गर्भवती ध्रुवं गर्भपाता भये पीत्वा दृढगर्भा प्रजायते अनेन कवचेनाथा मार्जिताया निशागमे सर्वबाधा विनिर्मुक्ता गर्भिणी स्यान्न संशयः अनेन कवचेनेह ग्रन्थितं रक्तदोरकं कटिदेशे धारयन्ति सुपुत्रा सुखभागिनी असूतपुत्रमिन्द्राणां जयन्तं यत्प्रभावतः गुरूपदिष्टं वंशाख्यं कवचं तदिदं सदा गुह्याद् गुह्यतरं चेदं न प्रकाश्यं हि सर्वतः धारणात् पठनाद्यस्य वंशच्छेदो न जायते इति वंशवृद्धिकरं दुर्गा कवचम्।